नमस्ते हाज़रीन, स्वागत आहे, सत्कार आहे तव्हां सभिनी जो अॼु जी हिन चेटी चंड जी रात में जेका मंडी आहे असीं सिंधी इंटरनेशनल ऐं जंहिंजे कुर्बायती कोठ ते सिंधु नृत्य अकेडमी यानी कि अनीला सुंदर पंहिंजो इंटरनेशनल प्रीमियर डांस ड्रामा पेश करे रही आहे। ज़ाल कॾहिं ज़ेर कॾहिं ज़बर, जंहिंजी स्क्रिप्ट लिखी आहे श्री मोहन गेहाणी। हिन नृत्य नाटिका जी प्रेरणा मिली आहे शाह अब्दुल लतीफ़ जे बैतन ऐं ॾोहिड़नि मां ऐं जंहिंखे पंहिंजो शाइरानो अंदाज़ ॾिनो आहे नारायण श्याम, किशन चंद बेवस, शुगुन आहूजा, पोपटी हीरानंदानी, हरी दिलगीर, ढोलण राही ऐं खेमन मूलाणी। हिन नृत्य नाटिका जा गीत गाया आहिनि महेश चंद्र, काजल चंदीरामानी, गिरीश साधवाणी, जगदीश लालवाणी, मंजूश्री आसूदाणी, रचना सुंदर, रितु ऐं ज्योति आहूजा, खुशी ऐं अनमोल लालवाणी। हिन नृत्य नाटिका के संगीत ॾिनो आहे राजीव ऐं जगदीश लालवाणीअ ऐं म्यूज़िक गाइडेंस मिलियो आहे श्री कन्हैयालाल लालवाणीअ पारां। प्रोडक्शन डिज़ाइन शरद भक्त्यानी। अॼु जी लाइट संभाले रहिया आहिनि प्रेम वोहरा ऐं हुनखे सहकार करे रहियो आहे मुकेश खट्टर। जीअं त ही नृत्य नाटिका ज़ालुनि ते आधारित आहे त हिन जा रेफरेंस खया विया आहिनि शाह जी शाइरीअ में औरत जा रूप, जंहिंखे लिखियो आहे डॉक्टर फहमिदा हुसैन, ऐं सिंधी साहित्य में औरत जा चिट, जंहिंखे लिखियो आहे डॉक्टर मोती प्रकाश। कॉस्ट्यूम डिज़ाइन कया आहिनि कमलेश टेकचंदाणीअ। मां तव्हांखे ॿुधाए छॾियां कि हीअ नृत्य नाटिका सपोर्ट कई आहे NCPSL यानी कि नेशनल काउंसिल फॉर प्रमोटिंग सिंधी लैंग्वेज, मिनिस्ट्री ऑफ HRD, गवर्नमेंट ऑफ इंडिया। हिन नृत्य नाटिका जा नरेटर्स आहिनि आशा चांद ऐं किशन रामनाणी। एसोसिएट्स आहिनि नारायण वासुदेव, किशन रामनाणी, जयंती लाल ऐं रचना सुंदर। ऐं हिन नृत्य नाटिका के कंसीव ऐं डायरेक्ट कयो आहे श्रीमती अनीला सुंदर। त हाज़रीन, वधीक वक़्तु न वठंदे पेश था कयूं इंटरनेशनल प्रीमियर ज़ाल कॾहिं ज़ेर कॾहिं ज़बर। कंहिं वक़्तु दायूस पुत्र ऐं धरती हिकु हुआ। बाद में पृथ्वी संदसि संगनी बणी। संदन ॿार थिया अग्नि, इंद्र ऐं उषा। ईअं शुरू थी रोशनी, बरसात ऐं पहिरीं प्रभात। मंगलम अग्निमंगलम वायुमंगलम गगनमंगलम सूर्यमंगलम चंद्रमंगलम जगन्मंगलम जीवमंगलम देहमंगलम मनोमंगलम आत्ममंगलम सर्वमंगलम।
युग युग खां पृथ्वी ऐं चंद्रमा गॾु गॾु हलंदा आया आहिनि। कॾहिं मिली त न सघिया आहिनि, पर विछड़िया बि त न आहे न ई कुदरत जो अनोखो संबंध, अनोखो संबंध। नारी त्रलोक जननी, नारी त्रलोक रूपणी, नारी त्रिभुवन धारा, नारी देह स्वरूपणी। अखरन में घुमाव, भिरन जो ठकाव, चपन ते टेडी मुश्क रखे थी। आवाज में नरमी, नियत में गर्मी, नक जी बूंद के मोरो ॾे थी। इबते गुड़, गिलते आंगुर, वढण जी तैयारी करे छॾे थी। आहे निणान इहाई, भाॼाई बि साई, दुधारी तलवार बणजी पवे थी। अमृत सरण में, विष आ चखण में, अग्नि जिया साड़े भी सके थी। बदन में वकड़, अखरन में चकर, पंहिंजन खे ही पछाड़े रखे थी। डिक्शनरी न काई, लभे जंहिंमें इहा वाई, मांजी मुड़स खे बि डरे रखे थी। आय हाय सभागी, अॼु त ॾाढी चिमकी पई। बीजल, तो कॾहिं इहो सोचियो आहे त जेकॾहिं ज़ाल ज़ात न हुजे हा त हीअ दुनिया कीअं हुजे हा? अरे वाह, वो त घर में गैप ही न हुजे हा, खिटपिट न हुजे हा, ऐं ॿारनि जो गोड़ बि न हुजे हा। तूं न हुजी, मां न हुजां, माउ न हुजे, भेण न हुजे, प्रेमिका ऐं धर्म पत्नी न हुजे हा। अरे तर्स तर्स तर्स, तू त मूंखां सॼी दुनिया ही खसे वरती। त मञी थो न त स्त्रियुनि खां सवाइ दुनिया मुमकिन ई नाहे। मञणो ई पवंदो। मां कॾहिं तोखां खटी सघियो आहियां छा? तू जेतिरी सुहिणी आहीं ओतिरी होशियार। मस मस कबूलियो अथई। यो मूं त छा मुंहिंजे अबनि ॾाॾनि आयामनि खां कबूलियो आहे, पर तंहिं हूंदे बि देवताउनि ऋषि विश्वामित्र जी साधना भंग करण लाइ मेनका खे मोकिलियो ऐं मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र
हिक धोबीअ जे चवण ते सीता खे जे अॻ में ई अग्नि परीक्षा ॾिनी हुई उनखे बनवास ॾिनो। हा, पोइ बि हुन जी दुर्गा, काली, लक्ष्मी ऐं सरस्वती जे रूप में पूॼा अॼु ताईं जारी आहे। ऐं असां सिंधियुनि में त न्याणीअ जी अहमियत आलम आश्कार आहे। हिक न्याणी 100 ब्राह्मणनि बराबर। ॾिणनि ते संदन पेर धोई खाराए प्यारे ऐं ॾखणा ॾेई रवानो कबो आहे। हिन धरतीअ ते औरत ई पोख जी शुरूआत कई, जंहिंमां सभु सभ्यताऊं पैदा थियूं। हा बराबर, सिंधियुनि जी अवाइली सभ्यता सिंधु नदीअ जे किनारे ते ई फली फूली। सिंधु नदी, सिंधु देवी, सिंधु माता, हिंदुस्तान जी त सुञाणप ई सिंधु आहे। सिंधु असांजी माउ आहे। पर स्त्रीअ खे ऐश अशरत जी वस्तु बणायो वियो। संदसि शरीर खे सियासी मतिलबनि लाइ ॾिनो वरितो वियो। जानवर ऐं गुप्तामनि जिया खेसि पंहिंजी मिल्कियत बणाए ख़रीदियो विकियो वियो। हा, अॼु असीं इन ई स्त्री जे कहाणीअ खे अॻिते खणंदासीं। शुरूआत कंदासीं बालकपण सां। बालकपण त छोकिरियुनि जो हुजे या छोकिरनि जो, ॿिन्ही जो साॻियो ई थिए। बालपण, मासूमियत, अलबेलाई, ॼण सिरजणहार जी मुर्क। जीवन जी पंग गलन में रांद करण ऐं ढोरण वाह वाह। इहो ई आहे बालकपण, इहो ई आहे बालकपण, इहो ई आहे बालकपण, इहो ई आहे बालकपण। परचण वाह वाह। इहो ई आहे बालकपण, इहो ई आहे बालकपण। पल पल रोवण, पल पल खिलण, पल पल मस्तीअ में झूमण। इहो ई आहे बालकपण, इहो ई आहे बालकपण। तेज़ जीवन जी पंग गलन में रांद करण ऐं ढोरण वाह वाह। इहो ई आहे बालकपण, इहो ई आहे बालकपण, इहो ई आहे बालकपण, इहो ई आहे बालकपण।
खिलण पल पल मस्तीअ में झूमण इहो ई आहे बालिकपण इहो ई आहे बालिकपण तेज़ जीवन जी तंग गलन में रांदि करण ऐं डोरण वाह वाह इहो ई आहे बालिकपण इहो ई आहे बालिकपण इहो ई आहे बालिकपण इहो ई आहे बालिकपण कुदरत जो नेम आहे मुंदूं बदिलजी साल थियनि ऐं ॾिसंदे ॾिसंदे कली टिड़ी गुल थिए चाल में चुस्ती हथनि में फुर्ती व्यवहार में मस्ती हा तन में फेरो अचे ऐं मन में पिण पाण ॾिसी ॿियो पाण ॾिसी हैरत ऐं ख़ुशीअ भरे अहसास सां ऐं ईअं ई आईनो साथी बणिजो वञे मोहन जे दड़े जी खोटाईअ मां छा मिलियो आहे ख़बर अथई आईनो मिलियो आहे उहे ज़ालूं बि हार सिंगार जूं शौक़ीन हुयूं एलोरा जी संत राशीअ में पिण हिकु सुंदर नारी आईने में पंहिंजो अक्स ॾिसी पाण तां बलहार पई वञे उहा सुबुह सवेर उथंदी आहे आईने में मुंहुं ॾिसंदी आहे आईनो कंहिंखां न कुछंदो आहे सभु दिल जो दिल में रखंदो आहे औरत जो साथी आईनो आईनो बिल्कुलु देरीनो वाह सभागी हल अॼु मां तो तुंहिंजो सिंगार करियां वार चोटीअ में बधल भास्या थे सुंदर सुपन जा वार चोटीअ में बधल भास्या थे सुंदर सुपन जा जियं ई छोड़ियाई जियं ई छोड़ियाई जियं ई छोड़ियाई व्यासे रात वांगुर फैलजी जियं घिड़ी विच नहर में जियं घिड़ी विच नहर में वारन पखिड़जी जल मथां रूप माया चोर नज़रन खां ढकी हेठां रखे रूप माया चोर नज़रन खां ढकी हेठां रखे कियन न तरंदड़ अप्सरा जे नर्म अंगन खे लगी नहर जूं लहरूं हटी पुठिते चढ़ी कुछ मथ भरो थोरड़ो वर खाई
विसहरवांगे पासीरो मुड़ी थोरड़ो बरुखाई विसहरवांगे पासीरो मुड़ी जिस्म खे भी हर छुही निकरी वयूं थे अग भरो ni sa ga re ga sa re ni sa pa ma ma ga ma re ga ni sa ga re ga sa re ni sa pa ma ma ga ma re ga ma ma ni sa ga re sa ra ni re sa da pa da ma ni da pa ma da pa ma ga pa ma ga ma re नहर मां बाहिर अची जीअं लिंग सुकायाई पिए नहर मां बाहिर अची जीअं लिंग सुकायाई पिए पंहिंजो जो भल पाण ॾिसंदे शक जी शर्माइण लॻी रूप जी हिकड़ी अदा कीअं ॿिए खे उपमा थी ॾिए मुर्क लॼ चिमकाए थी लॼ मुर्क बहकाइण लॻी गुल छिनी हथ में झले पाणीअ में पाछे ते ॾिसी नाज़मा वारनि में पाए पाछो ई ॾिसंदी रही पाछो ई ॾिसंदी रही स्त्री तूं कुदरत जी धीउ नदीअ जी लहर समुंड जी सीर कॾहिं लुक लूअ कॾहिं तूं हीर ॼेठ जी तपत पोइ जो सीर स्त्री तूं कुदरत जी धीउ अहिड़ी सूंहं ॼण कुदरत ई झूमण लॻी सॼी काइनात हिकु जज़्बे सां भरिजी वई आहे हिकु जादुई खुमार हाय हिकु अहिड़ी अवस्था जंहिं लाइ चयो अथमि दिलि पंहिंजी पराई बणजण लाइ वज वक़्तु विञाइण छा ॼाणे जा जज़्बे वहिणी थींदी आहे सा अकुल लड़ाइण छा ॼाणे दिलि में हिकु जुस्तजू पैदा थींदी आहे हिकु अहिड़ो अहसासु थींदो आहे ॼण को चकमक किथां छिके रहियो आहे ख़बर नाहे किथे ऐं कॾहिं बि मक़नातीसी छेड़ा हिक ॿिए खे छिके वठनि ऐं ईअं ई दिलनि जा पेच पुख़्ता थी वञनि आख़िर ॿ धड़कंदड़ दिलियूं शादीअ जे बंधन में गृहस्थी जीवन जी शुरूआत कनि शादी माना शाद माना जी नचे ॾिसो ॿी कुंवार जो नचे
नचे ॾिसो नानी बीती नचे ॾिसो नानी बीती नचे हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी आई लाल लिंगन के लायोड़े मुंहिंजो कालो घर थो लाव लवे मुंहिंजे अंगण बरोचो आयोड़े हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी आई लाल लिंगन के लायोड़े मुंहिंजो कालो घर थो लाव लवे मुंहिंजे अंगण बरोचो आयोड़े लुॾण लाॾीअ खे बेसर जा सुहंदी लुॾण लाॾीअ खे बेसर जा सुहंदी कुदरत जोड़ बणायोड़े मुंहिंजो कालो घर थो लाव लवे मुंहिंजो कालो घर थो रोज़ चवे मुंहिंजे अंगण बरोचो आयोड़े मां कुंवर जी नचे ॾिसो पीउ कुंवर जो नचे भेण कुंवर जी नचे ॾिसो नानी बीती नचे ॾिसो नानी बीती नचे लुॾण लाॾीअ खे झूमक बि सुहंदा लुॾण लाॾीअ खे झूमक बि सुहंदा आई डावणी जोर बणायो रे मुंहिंजो कालो घर थो लाव लवे मुंहिंजो कालो घर थो रोज़ चवे मुंहिंजे अंगण बरोचो आयोड़े हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी आई लाल लिंगन के लायोड़े मुंहिंजो कालो घर थो लाव लवे मुंहिंजे अंगण बरोचो आयोड़े लुॾण लाॾीअ खे दुरड़ी जा सुहंदी लुॾण लाॾीअ खे दुरड़ी जा सुहंदी आई ट्रिपल जोर बणायोड़े मुंहिंजो कालो घर थो लाव लवे मुंहिंजो कालो घर थो रोज़ चवे मुंहिंजे अंगण बरोचो आयोड़े हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी हथे गुल मेहंदी तेरे गुल मेहंदी छलो आयो घर जी अखियूं वयूं अड़ जी काबू दिल कर जी पी चल तुंहिंजो नालो छा आहे वाह जो चर्चो कयो अथई चए बी जल तुंहिंजो नालो छा आहे अरे नालो बी जल आहे ॿियो वरी छा अरे सॼो नालो ॿुधाए न बी जल पुट रत्ने जो ज़ात मंगणहार तो पीउ जो नालो त ॿुधायो पर माउ जे कुख मां पैदा न थी हवा मां किरियो हुए छा हाँ आखिर तुंहिंजो दिमाग़ त सालिम आहे न मुंहिंजे माउ जो मुंहिंजे नाले में छा वञे नालो त सदाईं पीउ जो ई थींदो आहे न त वंशावली कीअं हलंदी हाँ बराबर प्रकृति ऐं पुरुष मर्द ऐं औरत सृष्टि जी रचना लाइ ॿई ज़रूरी आहिनि पर मर्द पाण खे वधि सम्झे ऐं ज़ाल खे घटि ऐं कमज़ोर इहो सही त न आहे अरे औरत खे ताक़त आहे खे संभालण लाइ मर्द जी ज़रूरत आहे मर्द ताक़तवर ऐं स्त्री निर्बल ऐं वेचारी वाह वाह ताक़त जी देवी दुर्गा मां धन जी देवी लक्ष्मी मां विद्या जी देवी सरस्वती मां ऐं कूड़ कपट खे नाश करण वारी काली मां चओ चओ छा थो चई हाणे भागी मूं औरतुनि जी ॻाल्हि पे कई तूं मां जी ॻाल्हि पई करी छा मां औरत नाहे
औरत जे पूर्ति जो रूप मां में ई त आहे। झोली वो लोली वो लालणा मुंहिंजा लोली वो अड़ी बोली खाब न हूंदी चढ़ी मारो तेजी बोली वो मुझे हेड़ी का झोली वो लोली वो लालणा मुंहिंजा लोली वो हा सभागी, सच मां जे चरणनि में ही सुर्ग थींदो आहे। मूंखे त मुंहिंजी अमड़ यादि अची वई। हूअ खेतनि में पोख ऐं लाॿारे वक़्तु मुड़ुस जी मदद करे, घर जो सॼो कमु बि करे ऐं ॿार बि संभाले। ऐं हा, ईअं ई संदसि ज़िंदगी शेवा में गुज़री वञे। अवर्ष वरी अहिड़ी जो का महिल माठ में न अचेसि। आर जो कमु या भर्त जो कमु कंदी, सो बि अहिड़ी फीनिस त ऐसा जो विलायत में वञी नामाचार करे। सिंध जी मलमल
त मशहूरु हुई न। उन कपिड़े लाइ सुट कतण जा आतण हर कंहिं बस्तीअ ऐं ॻोठ में हूंदा हुआ ऐं कतण जो इहो हुनर ज़ालुनि खे ॼण पेटा मिलंदो। वाह त छा लतीफ़ सुर कापायतीअ में चरखो चोड़ींदड़ औरत जे दिल जा विश्वास ऐं वहम ख़ुशी ऐं गम जा चिट चिटिया आहिनि। हा, जे माणिक मोटा आहिनि तो मुल महांगो उनजो मलमल मुंजाए मां जिन सिखियो तिन सोन कयो। वाकई उहा मलमल माणिक ऐं मोतियुनि खां बि वधीक मुल कंदी हुई। घूम चरखड़ा चरखड़ा घूम चरखड़ा साईं दादिन कतण वाली जीवे कतण वाली जीवे कतण वाली जीवे लड़ियां वटण वाली जीवे। घूम चरखड़ा चरखड़ा घूम चरखड़ा साईं दादिन कतण वाली जीवे कतण वाली जीवे कतण वाली जीवे लड़ियां वटण वाली जीवे। घूम चरखड़ा चरखड़ा घूम चरखड़ा चरखड़ा घूम चरखड़ा चरखड़ा घूम चरखड़ा चरखड़ा घूम चरखड़ा।
तू भी तो कुछ ॿुधाए ना। कुंज काडो आईड़े रणल कुंज वल्लड़वारी कुंज काडो आईड़े रणल कुंज वल्लड़वारी कुंज वल्लड़वारी वीण भौरन वारी कुंज काडो आईड़े रणल कुंज वल्लड़वारी ओ भेनर कुंज वल्लड़वारी बेसर रणल जी मालाड़ो घुराया वो बेसर रणल जी मालाड़ो घुराया कुंज काडो आईड़े रणल कुंज वल्लड़वारी कुंज काडो आईड़े रणल कुंज वल्लड़वारी कुंज वल्लड़वारी भेड़ भौरन वारी कुंज काडो आईड़े रणल कुंज वल्लड़वारी ओ भेनर कुंज वल्लड़वारी रणल कुंज वल्लड़वारी छो छोकरियों रोज देर सां अचण जो ठीको ॿधो अथव छा? मां त जल्द अचां हा, पर हिन साथे आयसि हिन देर करे छॾी। हा हुनखे त देर थियण जो सबब आहे न। कहिड़ो सबब? ॿुधाई ॿुधाई मां ॿुधायां या तूं थी ॿुधाई? तूं त असुल का ॻाल्हि दिलि में न रखंदी बेशरम किथां जी। हाय बेशरम मां आहियां? हिकु त तूं न वरणी ॿियूं चांडोकियूं रातियूं त तुंहिंजो घोट तोखे सुम्हण ॾे न। हा भाई उहा रुत वरी थोरी ईंदी आहे। हाय हाय मुंहिंजी चोलड़ी धोए न धोबी घाट ते। ओ हाय हाय मिंजी चूलड़ी धोन धोबी घाट ते ओ हाय हाय मिंजी चूलड़ी धोन धोबी घाट ते हाय हाय मिंजी चूलड़ी धोन धोबी घाट ते उन में जंहिंजो वास आऊं उन्हीअ जी ओलड़ी उन में जंहिंजो वास आऊं उन्हीअ जी ओलड़ी हाय हाय मिंजी मिंजी हाय हाय मिंजी मिंजी हाय हाय मिंजी चूलड़ी धोन धोबी घाट ते हाय हाय मिंजी चूलड़ी धोन धोबी घाट ते आह गुजर जे गज में काई रात रतोलड़ी आह गुजर जे आह गुजर जे गज में काई रात रतोलड़ी उन में जंहिंजो वास आऊं उन्हीअ जी ओलड़ी उन में जंहिंजो वास आऊं उन्हीअ जी ओलड़ी हाय हाय मिंजी मिंजी हाय हाय मिंजी चूलड़ी धोन धोबी घाट ते हाय हाय मिंजी चूलड़ी धोन धोबी घाट ते सरोनी छुहावसा हाय सरोनी सरोनी छुहावसा सरोनी छुहावसा सरोनी छुहावसा
में ज़ालूं पंहिंजा ॾुख सूर ग़म ऐं ख़ुशियूं वंडींदी हुयूं ऐं वक़्ते राग ऐं नाच जी महफ़िल मची वेंदी हुई। तोखे ख़बर आहे सभागी त महात्मा गांधीअ जो चरखो ॾुखे वक़्त में केतिरनि ई औरतुनि जो रोज़गार बणियो हो। सभागी तो ज़ालुनि जूं सभु खूबियूं त ॿुधायूं, पर मंझंदि का बि कमी या को बि अवगुण कोन्हे छा? चवंदा आहिनि त ईर्खा त को ज़ालुनि खां ई सिखे। हा हा, ज़ालुनि में ईर्खा थींदी आहे। जॾहिं औरतूं गैर सलामती जे भावना सां पल पल जीअनि, इहा त हूअ सूंह ऐं सिंगार में बहितर थियणु चाहींदी आहे ऐं इन करे संदसि मन में मणियनि ऐं ज़ेवरनि लाइ कमज़ोरी पैदा थी पवे। हा, हिन कमज़ोरीअ जो ज़िक्र शाह लतीफ़ लीला जनेसर जी किसे में ॾाढो सुठी तरीक़े कयो आहे। सभागी पेराइती ॻाल्हि न कज जो हिते सुबुह थी वञे, बिल्कुलु मुख़्तसिर में बयान कर। सिधो थी अचां ॻाल्हि जे घाटे ते। हा, ॻाल्हि ई ॻिचीअ जे हार जी आहे न। राजा चनेसर ऐं लीला, लीला संदसि पटराणी, ॿई पाण में खीर खनि, पर कौरू चनेसर ते हिरख हारे थी वियो। सो राजकुमारीअ मां हिकु बानी थी अची चनेसर जी चाकरी करे वटिस 9 लखो हार आहे। पाण सां का बि औरत तिजला तिजला थी वञे। लीला जो मन हार ते हिरखजी थो वञे। लीला कोड़ो खां वो हार थी घुरे ऐं कोड़ो क़ीमत थी घुरे चनेसर सां हिकु राति गुज़ारण जी। सुबुह जो जॾहिं चनेसर होश में थो अचे त लीला बदिरां कोरो, अरे लीला बदिरां कोरो खे पंहिंजे भर में ॾिसी हैरान थी थो वञे। ओए, कोरो खे सरबस्ती ॻाल्हि करे थी ॿुधाए। चनेसर कोरो खे अपनाए थो ऐं लीला खे मिले थी देसने काल। लीला लाहाणे पछता ऐं लीलाण खां सवाइ ॿियो भला हो ई छा? हिरख जी व्यस हार ते ऐं मन मणे मोहे छॾियो। कच वठी कौरुअ खां हाय हीरो मुंहुं खोए छॾियो। मणियो विझा मच में हाई हणा हार। सो भी सुख सयद चए करे कोह करार। राजा रीसाणो घणो सटाणो सरदार। 14 चनेसर जाम जो ॾेहा ॾेह ॾहकार। ठाकुर अखी ठार मणी ते थी मटी। मणे मथे जे हो तिन चिटन फेड़ियम चित। हार खटंदस होड में नेभो थींदम नित। अल्लाह कौरुअ जो कृत मुंह मथाऊं थियो। हुईं त घणो होशियार कल बि हुए कांध जी। तो भायो मोचारी थिया गिचीअ पाए हार। कांध कूड़ीअ जो न वणे सैं भते सिंगार। वहम लहे वेंझार दिलियूं परखे दासड़ो। हुयस हिंदोरन में पयम कान परूर। मणे संदे मामरे कोझे विधिस कूर। सामा थियम सूर अल्लाह व्यो वल्टी वलहो। शाह लतीफ़ स्त्रीअ जे मन जे नाज़ुक भावनि खे कहिड़ी न ख़ूबसूरतीअ सां चिटियो आहे। शाह लतीफ़ जूं सूरियूं त असांजो सरमायो आहिनि। हा, जुस्तजू ऐं ऋण में रुलण त ससुईअ जो। सची सिक में मतल महिराण में टिपण सुहिणीअ जो। वतन लाइ वाझाए महल जा पट पटोला ठुकराए लोहीअ खे अपनाइण वारी मारुई। काक महल जे तिलस्म में सवे सौदागरनि खे भिटकाए
ऐं भोरड़ाईअ जी भुल जी सज़ा पाइण वारी मूमल। नाज़ ऐं न्याज़ जी मूरत नूरी, राग ते सिर ॾींदड़, राय ॾियाज लाइ दाहूं कंदड़ सोरठ। ऐं लीला जे पछताव जी ॻाल्हि त असीं करे ई आया आहियूं न। सभागी, मां कॾहिं सोचींदो आहियां त इहे सूरमियूं अॼु जे युग में पैदा थियनि हा त छा कनि हा? अॼु जी स्त्री, अरे अॼु जी स्त्री न दौर खां घणो घणो अॻिते निकिरी आई आहे। ससुईं सीता वांगुरु धरतीअ में न समाइजी वेंदी अॼु जी स्त्री। तारीख़ शाहिद आहे त औरत कॾहिं ज़ेर रही आहे त कॾहिं ज़बर। नारायण शामकी न चयो आहे त अॼु बीजल न पर सोरठ चंग खे चोरींदी, ऐं बीजल जे संदसि सुहाग मिटाइण चाहींदो न त उनजो कंधु ई कोरे छॾींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। गहरी नरम उदास निगाह, गहरी नरम उदास निगाह, सारी काक ककोरींदी। गहरी नरम उदास निगाह, गहरी नरम उदास निगाह, सारी काक ककोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। सोरठ चंग खे चोरींदी, बीजल जो सिर कोरींदी। मारुन लाइ
चोरींदी जल जो सिर खोरींदी सोरठ चंग खे हाँ चंग खे सोरठ चंग खे हो चंग खे सोरठ चंग खे चोरींदी जल जो सिर खोरींदी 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 वाह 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 हाणे त ज़ालूं ज़ोर आहिनि बीजल तो ख़बर आहे त ज़ाल ज़ात शुरूआत खां ई वठी अगरी रही आहे हमेशह सीता पुठियां राम ईंदो आहे ऐं राधा पुठियां कृष्ण पोइ बि स्त्रीअ खे निर्बल ऐं अबला नालनि सां छो पुकारियो वेंदो आहे अरे उहो मर्दन जे अहम जो भर्म रखण ख़ातिर तोखे ख़बर आहे त घणे में घणो ॿार केरु खणंदो आहे ॿुधो आहे हनुमान जबल खणी उॾाणो हो ऐं भगवान कृष्ण त गोवर्धन जबल पंहिंजी चीच ते खयो हो वाह रे वाह घणे में घणो ॿार खणे थी हीअ धरती असां सभिनी साहवारनि खे अखुट खज़ाना हिन धरतीअ मां ई हासिल थिया आहिनि धरती त आहे असांजी माता पर हिन धरतीअ जी रक्षा त मर्द ई पंहिंजो खून वहाए कंदा आहिनि न हा धरतीअ खे पंहिंजे शख्सी हवस जो शिकार करण जो जज़्बो ई त जंगियुनि जो कारण बणिबो आहे पर तारीख़ में केतिरा ई मिसाल आहिनि जो स्त्रियुनि मर्दनि जहिड़ी जुरियत ऐं हिमत ॾेखारी आहे महाराणी लाडी सूर्य देवी परमल देवी जी बहादुरी कुर्बानी कंहिंखां बि गुझी न आहे रज़िया सुल्तान झांसीअ जी राणी लक्ष्मीबाई इहे नाला त तो बि ॿुधा आहिनि सभागी इहे त थिया ज़ाल ज़ात जे जुरियत जा के मिसाल पर घणो तणो त ज़ालूं सॼो ॾींहुं घर जो कम ई कंदियूं आहिनि न घर जो कम छा कम न आहे अरे ही मर्द न हिकु ॾींहुं बि घर जो कम करे ॾेखारे त सॼी चाकर ई ॿाहिरि निकिरी बेवस कान चयो आहे आही बेवस ऐं निमाणी ओ मज़दूरण स्त्री पर परीक्षा वक्त जेक साईं पूर्ण स्त्री इहे त सभु झूनियूं ॻाल्हियूं आहिनि हाणे त छोकिरियूं लिपस्टिक लॻाए हर रोज़ नए फैशन जा कपिड़ा पाए पयूं किटियूं पाटियूं कनि तो कल्पना चावला ऐं सुनीता विलियम्स जो नालो ॿुधो आहे न इहे अनंत आकाश में वयूं हुयूं ऐं तो भला इंदिरा गांधी ऐं मार्गरेट थैचर जो नालो ॿुधो आहे अॼु हिंदुस्तान जी राष्ट्रपति केरु आहे ख़बर अथई ख़बर आहे प्रतिभा पाटिल हा सभागी वक़्तु बराबर बदिलजी वियो आहे वक़्त सां औरत जो रूप ऐं किरदार बि हाणे स्त्री स्पेस एज में दाख़िल थी चुकी आहे ऐं कंप्यूटर जा
ज़हीन रफ्तार रखे थी। जो भंडार अकुट, तो शक्ति जो भंडार अकुट, सब सूर शक्ति उसहण वारी है नारी। तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी है नारी। तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी। निर्बल बेचारी है नारी। तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी। सदा हनी पारन में सुठा संस्कार विझी। कर्म धर्म ते सदा हली पारन में सुठा संस्कार विझी। बोतल तुंहिंजी प्रेम डोर में सुर्ग लगे जग हिक वारी। नारी तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी है नारी। तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी। तू शक्ति जो भंडार अकुट, तू शक्ति जो भंडार अकुट, सब सूर शक्ति उसहण वारी नारी। तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी है नारी। तू नाही अबला बेबस निर्बल बेचारी। ज़ालुनि मर्दनि सां कदम में कदम मिलाए पंहिंजो, पंहिंजे घर जो ऐं पंहिंजे देश जो घाट ऊचो कयो आहे। पर तंहिं हूंदे बि पुराणनि वीचारनि जे असर हेठि अॼु बि पुट जे ॼाए ते शादमाना थियनि ऐं धीउ ॼाई त हर को पियो हमदर्दी करे। हा, चवंदा न्याणी पंहिंजो भाग खाईंदी, पर छोकिरी पेकनि लाइ पराओ धन ऐं सावरनि लाइ पराई धीअ। हाणे त पढ़ियल गढ़ियल माण्हुनि में पिणु हिकु कुरस्म ज़ोर वठी रही आहे। अरे
सोनोग्राफी ज़रिए ॿार जी जिन्स जी ॼाण हासिल करे छोकिरुनि खे गर्भ में ई था किराए छॾीनि। पर इहो सभु त गैर कानूनी आहे न, इहो सभु ॾोह आहे। बाबा, जिते पैसो हुजे उते केर थो गुनाह सवाब जो सोचे। आख़िर अहिड़ी दुनिया तरफ़ वेंदासीं जिते छोकिरियूं ई न हूंदियूं। कोई शाइर कंहिंजी सूंहं ते शाइरी कंदो ऐं ॻाईंदड़ कंहिंखे रिझाईंदो। फनकार जे बुर्श जा रंग त तड़फण लॻंदा। अहिड़ो ई कुझु थी रहियो आहे हाणे। नाना वरी पी थी न बाबा, असुल न। हाँ, इहो ई करिणो पवंदो, खेसि मञणो ई पवंदो। न ईअं कीअं थींदो? धीअरुनि त राजाउनि महाराजाउनि जा सिर निभाया आहिनि, वरी धीअ खे उपलाइण लाइ केतिरी न चिंता थी करणी पवे। हाँ, केतिरो न ख़र्च थो करिणो पए। ठीकु आहे, मां हुनखे अबॉर्शन जे लाइ मञाइण जी कोशिशि कंदुसि। असांखे धीअ न घुर्जे, असांखे त कुल जो ॾियो पुट घुर्जे। हिनखे पेट में ई ख़तम करियो। ख़तम कयां? न, पंहिंजे ॿार खे ई ख़तम करे छॾियां। पर जे न मञींदसि त ही मुंहिंजी ज़िंदगी ज़हर करे छॾींदा। आख़िर मूंखे हिननि सां ई त रहणो आहे न। मूंखे पंहिंजे ॿार खे केराइणो ई पवंदो, केराइणो ई पवंदो। माफ़ कज धीअ, माफ़ कज। मां, अम्मा, मां जीअण थी चाहियां अम्मा, मूंखे जीअण ॾे अम्मा, मां जीअण थी चाहियां। मां, मां। बस हाणे बस, तू जीअंदी धीअ, तू ज़रूर जीअंदी, तू पंहिंजी मर्ज़ी सां जीअंदी, तोखे पंहिंजी ज़िंदगी जी हर ख़ुशी मिलंदी धीअ। जेकी मूंसां थियो सो मां तोसां बिल्कुलु न थियण ॾींदसि। मूं घणो ई सठो आहे, कॾहिं धीउ थी, कॾहिं भेण थी, कॾहिं ज़ाल थी, ऐं हाणे माउ थी। न न न, बस मां इहो बिल्कुलु न थियण ॾींदसि। तूं जीअंदी धीअ, तोखे ज़िंदगी जी हर ख़ुशी मिलंदी लाडली। चाहे मूंखे हुन लाइ कुझु बि करिणो पए, चाहे मूंखे अकेलो ई छो न पालणो पए, तूं ज़रूर जीअंदी धीअ, ज़रूर जीअंदी। स्त्रीअ खां मथे को बि सुख, का बि रफ़्तार, को बि भाव, का बि हुकूमत, का बि तपस्या, को बि तीरथ न अॻे हो ऐं न हिन खां पोइ थींदो। स्त्री तू जीवन जो सार, सलामत तोसां रीत रवाज, सकाफ़त ऐं तहज़ीब समाज, सामाजिक ढांचे जो आधार। स्त्री तू जीवन जो सार। आ जुगात खां वठी हिक ई गाॾीअ जा ॿ फीथा आहिनि, स्त्री ऐं पुरुष। असांजे वॾनि वसुदेव कुटुंबकम जी ॻाल्हि कई आहे। अचो त हाणे दुनिया जूं जंगियुनि, खून ख़राबनि ऐं नफ़रतुनि खे अलविदा करे ॿियनि ग्रहनि ते पेर खोरण जा सांभाह कयूं। हिकु अहिड़ी दुनिया जी कल्पना खणी वञूं जिते जंग न हुजे, बुख न हुजे, बेरोज़गारी न हुजे, जिते हुजे सुपना ॾिसण जी
आज़ादी। भाईचारे जी भावना सां भरियल हुजे सॼो ई वायुमंडल। ग्लोबल वार्मिंग मां सबक सिखी धरतीअ ते कयल चुकूं न दोहरायूं, पाणी ऐं हवा साफ़ ऐं सेहतमंद रखूं। हाणे अचो त सभई मिली करे हिन पृथ्वीअ जी वंदना कयूं। सभनी जो बार खणी थी तुझी आहे मेहमान यारी। कुदरत जी सौगात सुहारी। तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी। तू सभनी जो भार खड़ी थी तुहिंजी आहे महिमा न्यारी। तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी। तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी। तो वटके लिकल खजाना समुंड अनंत जीव मस्ताना। तो वटके लिकल खजाना समुंड अनंत जीव मस्ताना। वायु जल सारवा तवा तू कुदरत जी सौगात सुहारी। तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी। तारा मंडल में धरती माता तुहिंजो तिजलो चौधारी। तू सभनी जो बार खड़ी थी तुझी आहे महिमा न्यारी। तारा